कोई काम पे ध्यान नहीं देंदा। नमस्कार जी। नमस्कार पिंकी, तेरे ते न्यू कही थी या मोटर ठीक करवा दिए। तो जी मन्ने के टाइम लागे है, कितनी जगह पाणी खोल के आणा पड़े है मन्ने। सारा दिन मेरे पैर रह ले हैं, कदे उन्हें खोल के आओ, कदे बंद करके आओ। इब आप देखो, कई जणे हो, भेज दो मोटर ने, ठीक करवा देंगे, के मिस्त्री ने बुला दो। मैं तो दो दिन बाहर जा रहा था, तेरे भाई यो काम कोनी होया। देखो जी, जिस काम की मेरी ड्यूटी लगा रखी ना, वो काम तो मैं सारे करूँ हूँ। 10 जगह जाणा पड़े है मन्ने, आपने भी बेरा है, लेडीज जात हूँ होगी, पैर रह ले मेरे सारा दिन। अफसर ने जो बंदे छोड़ राखे, वो सारा दिन ताश बजावे हैं, उन्हें नहीं कह सकते आप। पिंकी, घणी जबान ना लड़ाया कर, तेरे ती कई बार कह ली है, काम ने काम समझ्या कर तू। ठीक सै जी, आप तो मन्ने ही सुणान लाग जाओ हो। शाम ने घरां जाऊंगी ना, म्हारे पड़ोस में मिस्त्री है, उसने ले आऊंगी मैं, इन्हें ठीक करवा के फेर ए घरां जाऊंगी, ना तो सवेरे पाणी का फेर वो दिक्कत हो जाएगी। दिक्कत तो होए है, अर मैं न्यू कहूँ था, वा मेरे आली लाइन इतनी कम क्यों छोड़्या करे तू? कम क्यों छोड़ू थी जी, आपने 20 मिनट बांध रखी है, 20 मिनट पाणी छोड़ू हूँ मैं। और बताओ। अरे तू मेरे कहण का मतलब ना समझी, गर्मी ज्यादा पड़े है, मेरे आली लाइन आधा घंटा छोड़ दिया कर, औरां की 2-2, 3-3 मिनट काट दिया कर। क्यों जी, आपने ही घणी तिस लागे है? पाणी की जरूरत तो सब ने पड़े है गाम में। अर जो आप बोलण लाग रहे हो ना, वो काम मेरे तै कोनी होवे। मैं मेरी ड्यूटी करूँ हूँ, वा भी ईमानदारी तै। ये धोखाधड़ी मेरे पे कोनी होवे। पिंकी, घणी बड्डी होगी, तेरा सीनियर मैं हूँ कि तू मेरी सीनियर है? मान लिया जी, आप मेरे सीनियर हो, पर ईमानदारी तै रहणा मेरे पसंद है। ठीक सै। वो लाइन खोल आई के परले मोहल्ले आली? हाँ, खोल आई जी, एक साइड की बंद करके आणी है, जाऊँ मैं। घणी अकड़ आ री बस लुगाई में तो। बहुत सिर में दर्द हो रहा आज तो। तो दबाण तो लाग रहा, और के मशीन सूं मैं। गोली भी ले ली, जब भी आराम ना होता। तो के बताऊं, डॉक्टर के दिखा ल्याऊं? डॉक्टर के ना जाती मैं। वाह बेटा वाह, निहाल कर दी कती तेरी माँ तने। के हो गया माँ? डॉक्टर के क्यों जाओ बेटा, हॉस्पिटल खुलवा दे आड़े तेरी बहू खातर, जाण की जरूरत है ना। किसी बात करण लाग रही है माँ? हारी बीमारी में तो सर दबाए दिया करें। अरे फिर न्यू कती चौड़ा में बैठा, तू तो कुर्सी घाल ले। माँ, लाइट कोन्या भीतर, इन्वर्टर भी बोल गया साबे दिन, तो बाहर हवा लागे थी। ये तो आराम तै बैठ भी सके है, यो सिर दबवाणा जरूरी है के आदमी पे? कोई बाहर का आदमी आ जा तो रे। गर्मी में ही तो सिर में दर्द हो रहा था, दवाई तै भी आराम ना है, मन्ने सोची के बेरा। तो माँ तो मन्ने कह तो राखी है, डबल बैटरी वाला इन्वर्टर लगवा लो माँ। माँ तो बेरा नी के के लगवा ली, थारी औकात तो कोनी इतनी। म्हारी औकात क्यां तै कोनी माँ, तू कमाण लाग रही। मेरी कमाई पे पली हो के मैं काम धंधा ना देखिए? तड़के जाऊं 7 बजे लेकर के बिना चाह पाणी, इब आके बड़ी सूं। तो माँ, सरकारी नौकरी है थारी, कोई प्राइवेट थोड़ी करो, के जरूरत है इन्ना काम करण की? ना, कोई जरूरत कोना, मैं मर जा ना, जब भी घरां बैठे रहियो, मेरी पेंशन ले जाइयो। है माँ, नू थोड़ी कहा करे। अर मरे थारे दुश्मन, मैं तो नू चाहूँ सारी जिंदगी म्हारे धोरे बैठे रहो थम। हाँ, थम तो न्यू चाहो अक सारी उम्र हमने बैठ के खुआ दे म्हारी माँ। आई ना कोई चाह ना कोई पाणी ने, बेहूदे थम, बेशरम हो रे जमा। किमे तो उस अफसर ने दिमाग खराब कर रख्या मेरा, किमे थमने। भड़क ना ले, बना दूं चाह, थारी बाट देखूं थी, सोची दो कप कट्ठी बना लूंगी। इब भी मन्ने 1 घंटा हो गया खड़ी ने, कही है तने बैठ जा माँ कि मैं चाह पाणी ल्या दूं। अरे लिकड़या ना। हाँ, क्या लग रहा है? तेल पाणी चेक करूं इसका। इतनी ए संभाल हो ना, यो ट्रैक्टर नू खराब कोनी होवे, 6 महीने लेन कोनी होए, हालत देख इसकी। ये ना हालत नू खराब कोनी करी बाबू, कोई मांग लो, डिम्पल ट्रैक्टर की चाबी दिए, जब की जब पकड़ा दे हैं। पकड़ाए दे रहा है तो इसकी मेहनत की कमाई लाग रही है, कमाण ने इसका बाप खड़ा है ना। बाबू, के बात, मैं काम कोनी करदा? खेत में जाण लाग रहा, डांगरां ने संभालण लाग रहा, बताइयो। तू सब किमे करे है, हमें किमे कोनी करदे। खेत में के एकले चले जाओ हो? सही 2 घंटे हो गए इस ट्रैक्टर के चिपट रहे हो। आवाज कै बार लगा दी, आ जाए ना, आ जाए ना, मेरे बिना चले जाओ सो खेत में। फिर तू चालदी तो कोनी, लिकड़े कोनी। देख्या, या बात सै बाबू। क्यों इसका गठजोड़ा बांध के जा खेत में? बाबू, नू है, थोड़ा दो आदमी हो जा ना, तो काम चाल जा है। ना बाबू, इसा किमे कोन्या। खेत में जाए पाछे मेरे तै नू कह देगा, तू यो काम कर ले, मैं इब्बे आया। तू ज्यादा वो नहीं बोला है। क्यों ना बताऊं सारी बात? बहू पे गुस्सा ना करे, मन्ने बेरा है तू कितना कमाऊ सै। उड़ै यार दोस्तां में बैठेगा, ताश पीटा शीशम नीचे, अर या काम करी जागी, कदे घास पाड़ो। वो तो कदे कदाऊ जाया करूँ, रोज की रोज थोड़ी। रहण दो बाबू, दोपहर में तीन चार ठंडा आ जावै। बेरा ना कड़े तै रुपये लेके आवै, और जब मैं नू कह दूँ ना, ले 100 रुपये दे दे, चूड़ी आला आ रहा, चूड़ी लेऊंगी, तो कोन लेण दे। तेरा मैं कूणी मारूंगा। हाथ लगा के दिखाइए बहू के। जमा बेशरम हो रहा है। रोटी लिया? बाप की भी शर्म नहीं करता। ठीक सै, गलती हुई बाबू। वो दो किल्ले बाह के और उनमें गुआर बो दिए। ठीक सै। कदे मर्जी तै किमे अड़ंग बड़ंग बो दे उसमें, फिर होगा कोनी। पिछली साल बाड़ी बो दी बोल उड़ै, पाणी भर गया, धानां का टेम था जिदे, ज्ञान कोनी इतने खेती करण का। तो थमने तो कही थी। जो ढब्बी कह दे वही काम करे ये। बाबू, मैं अपनी रोटी तो लेके जाऊं खेत में, और थारी आड़े ही रख के जाऊंगी, खा लियो। ठीक सै बेटी, रख के जा, घाल ले दे। बड़े काम कर दी इस लुगाई ने, आज आके बताऊंगा तन्नै मैं। कांटे भी लग गए। कित जा रही थी? भतेरी हर का जा रही थी, के बात होगी? टेम देख्या है? पूरा 1.5 घंटा हो गया तन्नै घर तै लिकड़ी। तो थमने बेरा है ना, आज मैं अपने पीहर जांगी, उस तै चाबी पकड़ा के आई हूँ घेर की, मैं कहा म्हारे डांगरां नै संभाल लेगी। पीहर के करण है? रे बावला, तन्ने बेरा कोनी, काल 1 तारीख सै माँ की पिलसन आवेगी। ओहो, मेरे तो दिमाग तै लिकड़ गई थी। तो फिर तू उसके गेल बत्ते मारण जा रही थी? तू पहले उड़ै जा, टेम की टेम जागी ना, तो आगले नू सोचेंगे अक बस पीसे पीसे लेण आवै सै। थम तो करो हो उल्टी बात, डांगरां की जिम्मेदारी भी तो सौंप के जाणी पड़े है। अर तम के बेरा कड़ै कड़ै फिरदे हांडोगे, थारे पे भरोसा कर लूंगी मैं? अरे भागवान, इतना भी निठल्ला कोनी मैं, जितना तू मन्नै ला रही सै। रहण दो, रहण दो, वो तो दिखण लाग रहा। पिछली बार गई थी ना, एक बाछिया गायब है। वा बीमार होगी थी, हाँ। फिर मन्नै बेच दी। इब की बार ना डांगरां कै हाथ लगा दिए, दूर रहिए उनतै। ठीक सै, मेरी बात सुन, माँ कै दाऊं सीळे छबके मारिए, अर हो सकै ना तो किमे न किमे फालतू लेने की कोशिश करिए। नू कह दिए अक एक म्हैंस ल्याणी सै तेरे पर। ठीक सै, तम वा बात मेरे पर छोड़ दो, फालतू की भड़क ना ले। और तम भी किमे काम धंधा ढूंढ लो, कद तक नू फिरते रहोगे, हैं? जब तक तेरी माँ जीवै है ना, इतने मन्नै काम धंधा करण की के जरूरत सै? भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। तीन चीज इब याद रहेंगी, नूण, तेल और लकड़ी रे। हनुमान जी। हाँ। इस गाल में पाइप लीकेज हो रहे हैं, तो महकमे नै कह के बदलवाओ ना, वो सारा कीचड़ हो जा है। वो पड़े रहे इसमें डिग्गी में, मजदूरां नै बुला के लगवा दे। पुराणे कोनी कामयाब, नए लगाणे पड़ेंगे, वो फिर तीसरे दिन फूटे पावेंगे। तो फूट जाएंगे, फेर लगवा देंगे, अपणा जोर पड़ा है। आच्छी बावली बात करो हो जी, तीसरे दिन वो फेर फूट जाएंगे। अर आपनै बेरा है, आपां भी परेशान होवां हां अर अगले भी। पाणी बहुत घणा खिंडै है, आगे तै जाण ना पांदा। एक बात बता तू, तेरे घर नै पाणी पूंचण लाग रह्या, मेरे घर नै पाणी पूंचण लाग रह्या, आपां नै गाम का ठेका ले राख्या है, मरे जाएंगे तिसाए। कमाल करो हो जी, मैं फेर आपनै बोलूंगी, आप नू कहोगे घणी बोलै पिंकी, या तो अपणी ड्यूटी है। गर्मी कितनी पड़ै है, पाणी की जरूरत सब नै है। अर वो एक आप न्यू कहो थे ना, लोह के पाइप आवेंगे, वो नहीं आए इब तक। हाँ, लोह के पाइपां तै याद आया, कागजां में तो मन्नै लोह के पाइप लिए हैं, अर गाम में तो वो आवेंगे प्लास्टिक के, अर उसमें तेरे भी साइन चाहिएंगे, तन्नै लाखों रुपये कमवा दूंगा। इब काल नै एंटेन ना करिए। मैं तो ना करूँ जी साइन, अपणी ईमानदारी पर रहूंगी, ड्यूटी करूँ हूँ डिग्गी पे। तो ईमानदारी का तो काम करण लाग रहे हां आपां, दो आने अपणे ही बचणे चाहिए। कड़ै जाओगे इतने रुपये खा के, जनता नै दुखी कर रहे। हर बार खा जाओ हो, मेरी चुप्पी का इतना फायदा ना ठाओ जी। अर इब की बार आपने ऐसा काम कर दिया ना, तो मैं आपकी कंप्लेंट लिखवा दूंगी। पिंकी, तू बहुत गलत करण लाग रही है। नू कहा करै, समुंदर में रह के मगरमच्छ तै बैर नहीं करना चाहिए। तन्नै बहुत भारी पड़ेगी या बात। वो बात आप पे भी लागू हो है जी, आपने भी बैर नहीं करना चाहिए। कोई बंदा ईमानदारी तै जी रहा है ना, तो उसनै जीण दो, ड्यूटी करण दो। अरे मैं तो तेरे भले की सोचूं अर तन्नै बुरा लागू हूँ। मन्नै इसी भले की जरूरत कोनी जी। आज तक ईमानदारी का खाया है अर खाऊंगी। ठीक सै। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना, जिद आवे बुढ़ापा। चलो इब तावली तावली। खर्चा थोड़ा हिसाब का कर लिए, तन्नै बेरा है, कदे किसे की दुकान में बड़ के अर 10,000 का सामान खरीद ले। फिर एक काम कर, टाले कर, कोनी जांदे। क्यां तै? सही कहूँ, और बाजार में जाऊंगी तो खर्चा तो होएगा। नॉर्मल अगर जान लाग रही हूँ, 8-10 हजार का सामान तो लेके आऊंगी। तू पागल हो रही है के? इतना खर्चा क्यों भाई? थमने चिंता किस बात की हो रही है? बाबू खूब कमावै रिश्वतखोरी का। के हो गया? नू लगा ले, एक महीने रिश्वत कोन ली। इसका मतलब यो कोनी हराम का पीसा है। अर रही बात, बाबू रिश्वतखोरी कमावै है तो नू ही थोड़ी उड़ाया जागा। मैं तो अपने शौक पूरे करूंगी। तो खर्चे तो होंगे श्याणा, या तो रोका टोकी करे ना। जब मन्नै बाजार में लेके जा रहा तो दिल खोल के लेके जा, और ना तो टाल कर। बात सुन ले, 5,000 की ले आइए। क्यों? इब 15,000, 20,000 का खर्चा करेगी तू? देख, तन्नै हाँ भरी थी, तन्नै तीन सूट दिवा के ल्याऊंगा, तो नॉर्मल है, ढाई तै नीचे कोई सूट नहीं आवे। तो दो सूट लिए। साड़ी भी ल्याऊंगी, छोटा मोटा सामान भी है, और घर की प्लेट प्लेट टूट रही है, वे भी सही करवानी, सही के करवानी, नई ल्याऊंगी मैं। मतलब तू हाट में 20,000 का लगवा के ल्याओगी? हाँ, अरे तावली तावली आगा नै हो ले। और जब नू कह दी ना, जल्दी चाल, घर ना लेट होऊं हूँ, अंधेरा हो गया, मन्नै किमे शिकायत नहीं चाहिए। सारी हाण मन्नै अड़ै काम ही के है, के तो डांगरां में पड़ी जाऊं और के खेतां में। खेत का तो करा है, हाँ, जद्दे काम बना है। हाँ तो चल। ले बेटी, 10,000 है ये। 10,000? हाँ। माँ, मन्नै तो तेरे ते ज्यादा की कही थी। इब का कोनी बने ज्यादा, अगली बार दे दूंगी। क्यां तै नी बने? बेटा, खर्चे घणे हो रहे हैं इब का। माँ, के खर्चे होण लाग रहे इब्बे थारे? पहले जिसे ही खर्चे है जिसे पहले थे। कोई नू तो है नहीं कि थारा दूसरा नया मेंबर जुड़ा हो, इसने किमे जाम कर दिया हो थारती। जीजी, के बोलण लाग रहे हो? और इस बार इन्वर्टर धरवा लिया। तो नू कह ना, थारे शौक पूरे हुए हैं। इसमें शौक आली कौन सी बात होगी जीजी? घर की जरूरत का सामान भी ना ल्यावां इब। और देखी जा तो थारा कोई हक ना बनता माँ की तनख्वाह पे, हक तो म्हारा ही बने। हम फेर भी नू सोच लेवां, कोई बात कोनी, छोरी हो इस घर की, थारा भी काम चाल्या रहे और म्हारा भी, पर थारे फेर भी कोई गुणशान कोनी। तेरे तै किसने कही है बीच में बोलण की? क्यों दादी पाक्या करे, तेरा काम कर ले नै। तो माँ, जीजी ने ना कहते थम। मन्ने भी हाथ पसारने की जरूरत कोनी, वो तो भैंस लेकर आनी थी और उस भैंस में पैसे कम पड़ रहे थे थोड़े बहुत, ज्यां तै आगी मैं। कोई बात ना, कद ले आओगी भैंस? माँ, साही तो दे रखी है, इब नू कहते 4-5 दिन में लेकर आवेंगे जाकर। ओ, कर दूंगी फिर मैं। चा चू की घूंट नी पियाणी होती है किसे इंसान ने, छाती पर चढ़ी खड़ी है। या न्यू देखेगी के के देवा आपकी बेटी ने, मर ले आगे ना जा। अपने घर ते भी लावे है किमे? हम ले आवेगी या भूखी मरनी। इतनी जबान काट दी क्या तन्ने इसकी? ए, मैं तो बाहर रहूं सारी बार। के जबान काढूं थी? अरे लिकड़े ओड़िया की के जबान लिकड़े थी? जद तो या बोलती अच्छी भी लागे, जद इसके आदमी की कमाई लेके जांदी हूँ मैं। मेरी माँ, हक तो बना ही है मेरा। फिर क्यों भड़क ले रही है इतनी? आधी तनख्वाह मेरी जा है ना तेरे धोरे, जीऊंगी इतना न्यूए जागी। ये कौन है तन्ने रुपये देण आले? खामखा टर टर करती रह। तू बता, तबीयत ठीक रहे है? ठीक से मेरी तो तबीयत, के गोली लागत थी मेरे। ओ बीर बेहूदी मर्द कुलछणा, कोए मत ना जाइयो जड़ के। समझणिया माणस जान बचा ले, मन चित बुद्धि तै लड़ के। अम्मा, गर्मी का भी तोड़ पाट रहा। तो के करन लाग रहा आड़े? आड़े के करूँ था, आग बाली से। बस, इस आग में लागे रह हर साबे दिन, इस होका पीण तै अलावा किमे काम सै तेरे धोरे? के हो गया, छो में क्यां तै आ री है? छो में ना हूँ तो और के करूँ? समझा ले अपनी सुभाण ने, हर महीने यो म्हारी छाती पे छड़ा गाड़ना है तेरी माँ ने। के हो गया, के समझा लूं? तनखा लेण आ रही अगली, हर 1 तारीख ना लेगी, कति दिन फिक्स कर रही है, एक की दो भी नहीं होण दे। नू बेरा ना 1 तारीख ने मेरी माँ की तनखा आवे है। तू तो बावली हो रही है, उसने जरूरत होगी पीसे की, जब लेण आगी होगी। आए जाया करे बाण तो, अर नू भी माँ ने कह राखी सै, उसका बराबर का हक सै मेरी तनख्वाह में। तो यो हक कितने एक दिन रहोगा? सारा दिन तो हम ही के आगे पाछे हांडे जावां, जे इसी तो ले जाएगी अपनी माँ ने, और रख लेगी इसने भी, अर इसकी तनख्वाह ने भी। छोरी कौन लेके गई है माया ने? तो फिर इसी कौन सी छोरी है जो हर महीने अपनी माँ की या बाप की तनख्वाह लेण आवे? तनखा लेण ना आंदी वा, मिलण आवे है। माँ अपनी मर्जी तै देवे है। मर्जी तै। हर महीने या 1 तारीख नै बड़ी मिलण आवे है। तेरे दिमाग में ये बात ना बैठती होंगी, पर मेरे में आच्छी ढाल बैठ रही है। जब नुए चाले गया ना, तो ढूंढ बसे कोन घणे दिन। देख के छो मारी है। छो मैं भी ना हूँ। इस बार माँ ने घर में कोई चीज ल्या के दी होगी, इन्वर्टर, वो भी 10 बै भोंक के, जब उसे में रोणे पड़ गए तेरी भाण के, थम तो अपने शौक पूरे करो हो। तो पड़ गए होंगे रोणे, अपना तो इन्वर्टर आ गया ना, अपना काम गया चाल, आप ही ने के करना फिर? बस, मेरे बस की कोनी तेरी माँ की गेल और तेरी भाण की गेल माथा मारना, समझ गया? समझा ले उनने। ठीक से समझा दूंगा, छो में ना आया कर 24 घंटे। सब तै पहली किसने देखी या? साहब जी, मन्ने देखी थी, या मरी पड़ी थी। मन्ने हनुमान भाई साहब धोरै फोन कर दिया, इनने आपके धोरै फोन कर दिया होगा। और भाई साहब, वो भी बिजली का काम है, करंट कुरंट लग गया होगा और मर गई होगी। अच्छा, घणा स्याणा है, यो निशान रहा गला पे, मार राखी किसे ने या? इसने कौन मारा था जी? वो तो हमने पोस्टमार्टम रिपोर्ट में बेरा लाग जाएगा, मरी सै के मारी है। हेलो, एम्बुलेंस? हाँ, यो मालवास गाम में बूस्टर है ना, उरा आ जाओ। जिसने भी यो घिनौना काम करया है ना जी, उसने छोड़ियो ना। बहुत मेहनती और ईमानदार लुगाई थी या। कोई कोन बच सकदा, जिसने यो काम करया है ना, सजा जरूर मिलेगी। हमने तो किसी का किमे बिगाड़या भी कोन जी, पर मेरी माँ क्यों मारी? कोई बात कोनी, अपना आप ने संभाल, तेरी माँ ने न्याय जरूर मिलेगा। म्हारी तो जी दुनिया ही उजड़ गई। और कौन था मेरी माँ के सिवा म्हारा? कोई ना बेटा, अपना आप ने संभाल। देखो जी, न्यू तो इसी बात मन्ने भी नहीं कहनी चाहिए, लेकिन कातिल का पकड़ जाना बहुत जरूरी है। आप न्यू बताओ, थारा किसी के लिए बैर भाव नहीं था? ना जी, म्हारी गेला तो किसा ए भी बैर कोन था। अर म्हारी माँ तो एक दफा म्हारी गेल लड़ लिया करती, पर पड़ोस में तो सबकी गेल प्यार प्रेम ते रहा करती। हाँ साहब। बेरा ना के एकदम तो होया। मेरी माँ इसी कोन थी, वा तो सब गेल बना के चाल्या करदी। ना बेबे, मन्ने गाम आल्यां पै सुणी थी, माँ की लड़ाई माच्या करदी हर दिन, वो भी हनुमान गेली। लड़ाई? हनुमान गेली? अर मन्ने तो कदी बेरा ही कोन लाग्या। मैं इतनी बड़ी होके इस घर में जा ली, आज तक तो माँ की किसे गेल लड़ाई कोनी बाजी। यो हनुमान कौन है? वो जी, उस दिन डिग्गी में खड़्या था, मंडासा मारी, मेरी माँ का सीनियर। तो उस गेली लड़ाई ताई की किस तरह होगी? साहब जी, वो माणस बेईमान है अर ताई थी ईमानदार है। हो सके है थोड़ी बहुत कहासुनी होगी होगी। यो ही तो दुख होवे है, सरकारी नौकरी लागे पाछे 70 दुश्मन खड़े हो जा हैं, अर माँ गेल भी इसी बणी होगी। अर गाम में कईयां गेली खसी रख्या करो, न्यू यो पाणी क्यों कर दिया, फलाणा क्यों कर दिया। हमने नहीं बेरा साहब जी, कुछ भी सच्चाई हो, बस म्हारी माँ ने इंसाफ मिलना चाहिए। थारे तै हाथ जोड़ के विनती है। आप चिंता ना करो, मैं हनुमान धोरै जाऊंगा। और उनके कातिल ने तो पकड़ के जाणा के है जी, मैं तो न्यू कहूँ हूँ, पकड़ के न अर सीधा जेल में ले जाओ उसने, उस्से ने मारी मेरी माँ। चिंता ना करो थम, अच्छी ढाल खबर लूंगा उसकी, दूध का दूध पानी का पानी करके छोड़ दूंगा। ठीक सै जी, भला हो आपका। ठीक, चल। देख किसे दिन आगे। माँ के जाए पाछे तो घर की खाण ना आवे है। इस हनुमान के काम पाओगे। एक बात तो सच है, मेरी माँ न्यू कोनी मर सकदी। बाकी जो भी होगा, वो देखा जाएगा। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। हनुमान जी, बहुत चर्चे चालें तेरे गाम में। चर्चे तो चालेंगे जी। शुरू तै गाम में ड्यूटी करूँ हूँ और गाम वाले बीच में रहा हूँ, उनकी सेवा करूँ हूँ। किसे गेली कोई लफड़ा नहीं गाम में? ना जी, किसे गेली कोई लफड़ा कोनी। फिर उस पिंकी गेली के हो रहा था तेरा? पिंकी गेली छोटी मोटी कहासुनी तो होए जाया करती जी। मैं उसका सीनियर था ना। उस कहासुनी पे तन्ने उसका खून कर दिया? किसी बावली बात करो साहब आप। हम भी आदमी चरावां हाँ, देखां हाँ कौन आदमी कितना पानी में है। ना जी, मन्ने किसे का खून कोनी करया। चोर नै कदे नू कोनी कह मन्ने चोरी करी है, उसे तरह खूनी भी कदे नहीं कह मन्ने खून करया है। साहब, जो माणस एक कीड़ी तक ना मार सकै, वो किसी माणस की जान क्यों लेगा? हमने यो मासूम लागे है, लेकिन इसके भीतर में जो राक्षस बैठा है, वो मन्ने दिखे है। साहब, मन्ने लागे आपको कोई गलतफहमी है। मानू हूँ मेरा बाप थोड़ा गुस्सैल है, लेकिन यो काम कद्दे कोनी कर सकदा। एक सच नै 100 बार झूठ बता के नै झूठा कोनी कर सकदे। अरे डिम्पल भाई, वो तो थाणा में हो जाएगी छानबीन, पुलिस वाले आप कर देंगे कौन दोषी और कौन नहीं। तू किसी बात करण लाग रह्या संदीप? मन्ने मेरे बाप पर विश्वास कोनी? तेरा विश्वास होण तै काम कोनी चालै। हमने विश्वास कोनी अक इसने खून कोनी करया। चल। साहब, मैं कहण लाग, मन्ने किम्मे कोनी करया। इब जो सफाई देणी है ना, कोर्ट में जाके दिए। केस चालैगा तेरे पे, बेरा लागेगा तू दोषी अक निर्दोष है। साहब, कित्ते कोनी जा मेरा बाप। घर की सरकार सै, कित्ते कोनी जा मेरा बाप। हट जा। जा। झूठा फंसाण लाग रहे हो जी आप मन्ने। स्याणा, मैं तेरे तै पहले ही कहूँ थी, अर मन्ने इसा लागे है बाबू ने कर दिया होगा यो काम। तू पागल हो रही के? मानू हूँ मेरा बाप रिश्वत ले है, दो नंबर के काम करे है, लेकिन इसा काम कद्दे कोनी कर सकदा वो। ये जो आँखां पट्टी बंध रही ना, खोल दे इसने। यो जो रिश्वत का लालच हो है ना, यो ही माणस मरवा दिया करे। तू फालतू की बात ना करे। इस घर में तू भी खावै है और मैं भी खाऊं हूँ, उस्से की कमाई। हराम की खाण लाग रही हूँ। हाँ साहब जी, के कहो थे? नू कहूँ था, मन्ने उस आदमी की खाल उधेड़ दी, लेकिन हाँ नहीं भरता। तैं नू बता, उसने यो काम करया सै कोनी? देखो साहब, बेईमानी तो वो कर दे है अर हेरा फेरी भी कर दे है, लेकिन खून उसके बस की बात कोनी साहब। तैं नू कहे अक वो आदमी बेईमान है, हो सके सै उसकी बेईमानी उस औरत ने पकड़ ली हो। के बेरा अपनी गलती छुपाण खातर वो मार दी हो। देखो साहब, एक बात बताऊं आपने? हाँ। गेले सी उसके छोरे के पाँ कै चोट लगी थी और उसने खून देख के और गसी आ गई और पड़ गया वो। माणस कित्ते मार सके साहब? इसका मतलब यो है, कातिल कोई और है जो आपां ने गुमराह करण लाग रहे हैं। चलो, वो क्या करे, 100 दिन चोर के और एक दिन साख जरूर आवे। हाँ, यो तो सही साहब। पकड़्या जागा वो। ठीक सै। ठीक सै साहब। अच्छा सुन, एक बात का और ध्यान रखिए, गांव में के फुसर फुसर चाल रही है, इसकी रिपोर्ट मन्ने देगा। ठीक सै साहब, दे दूंगा। ठीक। साहब जी, याड़ै बार बार आण का के फायदा है? कुछ कोनी मिला उरै। कातिल चाहे कितना भी शातिर क्यों ना हो, कोई ना कोई सुराग तो जरूर छोड़ दिया करे। और मैं उसे सबूत की तलाश में उरै आया हूँ। मन्ने सब तै पूछताछ कर ली, कोई सुराग कोनी हाथ लागदा। नू ज्ञान करे, इस जगह की बारीकी तै जांच पड़ताल कर, किमे न किमे जरूर मिलेगा। कोई इसी चीज जो तन्नै अजीब लागे, ढूंढ आड़ै कै। ठीक है जी। देख लो जीजी, जिस दिन तै माँ गई है ना, उस दिन तै एक टूक नहीं चाली है इनके भीतर। समझा समझा छक लिए, कितने दिन चालेगा इब नू? तेरे रोटी छोड़ण तै माँ वापिस आ जाएगी? तो के करूँ बेबे, भीतर में टूक चालदा तो कोनी, यो घर पाड़न ना हो मने। पाड़न नै तो मन्ने भी आंदा होगा भाई, इस घर में माँ ही दिखै थी मन्ने। थारे एकले की माँ थोड़ी गई है, म्हारी भी तो माँ थी, दुख हमने भी हो रहा है। अर रोटी छोड़ने तै किमे हल कोनी होंदा। खावै पीवैगा जदे अपनी हक की लड़ाई लड़ सकै। रोटी छोड़ देता है, जो इंसान उल्टे आते हो ना, तो हम भी छोड़ के बैठ जाएंगे, आ जाएगी माँ उल्टी। तो के करूँ स्याणी मैं, मेरे तो समझ में ना आ रहा। ध्यान रख अपना भाई, अर रोटी पाणी खा, भड़क ना लेवे किसे चीज की। परमात्मा ने जो लिखा है ना, वो ही होणा। तू किमे बदल कोनी देगा। मेरे तो एक ए चीज समझ में ना आंदी, अपणे के लिए क्यों करा परमात्मा ने इसा? भगवान दुख भी उन ते ही दे है भाई, जिसमें सहन करने की हिम्मत हो। तू टेंशन ना लेवे, पुलिस अपना काम करण लाग रही है। भाभी, जा रोटी घाल ला तू। पुलिस के भी समझ में कोनी आंदी। सारा गाम ने बेरा है मेरी माँ किसने मारी है। उसने पकड़ के जेल में को गेर दे ना, वो खुला हांडण लाग रहा है। सबूत चाहिए होवे भाई, न्यू क्यूकर पकड़ के जेल में गेर देंगे वे? कानून के हाथ बंधे रहे। सबूत कोनी चाहिए बेबे, पीसा खुआ दिया मन लागे पुलिस ती उसने। सारा खेल पीसे का यो, अपने धोरे पीसा कोनी तो अपने न्याय कोनी मिल रहा। अच्छा, और तू टेंशन ले लेके खुद ने खत्म कर देगा, हम किसके सहारा लागेंगे फिर जाके? हम किसने भाई कहेंगे? माँ तो छोड़ के चली गई अकेली। ठीक से बेबे, देखी जाएगी जो होगा। राजवीर, राजवीर। हाँ। राजवीर कित गया? भीतर है वे तो। सुनो के? के हो गया? लाग्या कुछ बेरा? हमने सारी तहकीकात कर ली, कोई सुराग कोनी लागदा। भाई नू लागे है, इब या फाइल बंद करनी पड़ेगी। फाइल बंद करनी पड़ेगी? ना ना जी, के कहण लाग रहे हो? अच्छे ढाल बेरा थमने के म्हारी माँ का कत्ल होया है, फिर भी फाइल बंद कर दोगे? जब उसका मर्डर होया होंदा ना, तो कातिल मिल जा रे। मन्ने तो नू लागे है, यो एक हादसा था। ना जी, मेरी माँ का तो खून ए होया है, सब ने बेरा है। उसका गल पे निशान था। मन्ने नू लागे है, आप अपनी ड्यूटी ढंग ते ना कर पा रहे। हनुमान ने थारे ते रपिये खुआ दिए, ज्यां ते थारा मुंह बंद हो रहा है। नू बता, तेरी माँ की हत्या करण में हनुमान का क्या फायदा था? फायदा था जी, वो पाइपां में घपला करना चाहो था और मेरी माँ नाटे थी, ज्यां ते उसने खून कर दिया होगा, जणु एकले सारे रुपये खा जा। हो सके है तेरी बात में सच्चाई हो, मन्ने एक सबूत हाथ लग गया है। सबूत हाथ लग गया? हाँ। तो फिर देर किस बात की है? पकड़ो उसने जाके। एक बार मैं पूरी तसल्ली कर लूँ, फिर पकड़ूंगा। के सबूत हाथ लग गया, वो तो बताओ। जड़े तेरी माँ का मर्डर होया था, उड़े या मन्ने चैन मिली है। या चैन तो माँ ने भाई के जन्मदिन पर। सही कह, या चैन तो, थारी चैन कित गई? चैन कड़े है तेरी भाई? बोल भाई। या चैन तो बेबे पड़ गई होगी उड़े। फिर यो के सबूत होया? या तो मेरी है। तेरी है ना, इस बात का तो पता मन्ने लगा लिया, लेकिन यो सबूत पुख्ता कोनी था। मन्ने और इंक्वायरी करी है, तै नू कह था ना अक मेरी माँ हनुमान ने मारी है, वो बात झूठी है, क्योंकि जिस टाइम पे तेरी माँ का कत्ल होया, उस टाइम हनुमान तो गांव में ही कोनी था, और तेरे फोन की लोकेशन उस जगह की बोले थी, जिस जगह तेरी माँ का कत्ल होया है। इब तू नू बता दे, तन्ने तेरी माँ मारी क्यूकर? सच है यो? शर्म ना आई तन्ने? अरे जिस माँ ने तुझे जन्म दिया, तन्ने उसे अपने हाथों ते मार दिया, जिसने तुझे उंगली पकड़ के चलना सिखाया, के करा तन्ने यो? के बिगाड़ा था माँ ने थारा? सब कुछ तो थारे नाम कर दिया। अरे कमाया भी कोनी तन्ने आज तक 1 रुपया भी। एक ईंट क्यूकर लाग्या करे घर में, तन्ने आज तक भी कोनी बेरा। तो मैं और के करदा बेबे, माँ मिनट मिनट में मन्ने ताने दिया करदी, और सारी तनख्वाह तेरे ती दे दिया करदी। हम तो भूखे नंगे रह गए थे। मन्ने अरे नू बता दे, तनख्वाह किमे तन्ने मिलदी होगी, उसमें नू तो कोनी सारी दिंदी, आधी दे थी ना। फिर तन्ने फिर भी क्यों मारी? मेरे मन में लोभ आ गया था जी, जणु माँ मर जाएगी ना, तो उसकी नौकरी मन्ने मिल जाएगी। थमने बेरा ए है, माँ पाछे नौकरी बेटे ने मिल्या करे, तो और कोई चारा कोनी था मेरे धोरे। घर चलाण का। थम इतने गिर गए, एक नौकरी के लालच में थमने माँ ए मार दी। थारे हाथ नी कांपे, शर्म नी आई थमने थोड़ी बहुत? अरे 9 महीने तुझे अपने पेट में रख के उसने के दुख दर्द बर्दाश्त करा होगा, और फिर उसके बाद उसने अपनी आंखों तै या चीज देखी कि उसका ही छोरा उसका गला दबाण लाग रहा है। बेबे, मेरे पे गलती होगी। गलती क्या है तू इसने? गलती क्या है? अरे तूने तो वो पाप करया है जो कोई नहीं कर सकता। साहब, ले जाओ इन्हें बेशक। बेशक नहीं, इन्हें खून कर राख्या है, सजा मिलेगी। आप न्यू कहोगे ना अक माफ कर दो, तो माफी कोनी मिले। चल। चलो तो साहब, ले चलो। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। मात पिता का जिंदगी भर भी।